पहुँचीगल आम देख सौंदर्य तृप्तिर अवसाद नहीं जेते देखुथिले नुआ दिशुते महाप्रभु केड़े सुंदर करी उपवन सजेछन मोर छुआ के जन्म देथिबी छुआर माँ जदि खिया पियार असुविधा कले कफ हो बोले केन्ता करबा नहीं हैरान होगा से लगी महाप्रभु कप को छोट छोट छुआर कप घट जेन छुआ मैंने करुसन शोला बेल के आउ शोई नहीं पार खाँ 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 करुवा से छुआ मन कर लगी वीडियो दि जाऊे देखुन केड़े सुंदर सहित महाप्रभु बने देछन आपन क्या करबे ई बासंग एटा होचे बासंग पत्र बासा पत्रर फूल फूल केड़े सुंदर के फुटी जाए मात्र एंता टाइम रेखा फुटवा ई समय रेखा फुटवा जानुआरी फेब्रुआरी मास रेखा फुटवा एटा के आपण माने कलेक्ट करि नेबे केवल ई धला फूल देखुन एटा तुला हला ई धला फूल एंता ई फूल के तुली नेबे आपण माने ई फूल के तुली नेबे फूल को तुली नेले जेन माँ माने छुआ पाइछन जेन माँ मन की सोई नहीं पारुछन बापा मन सोई नहीं पारबा छुआ के जुगी कर रोचन डॉक्टर आज्ञा माने नहीं मशीन लगामा कप काढ़मा बोलुछन तथापि आपण माने चिंता करबार नहीं ई जिनिस के देखुन केड़े सुंदर करी करी महाप्रभु एटा के आपण नेबे सुखे देबे छाई रे सुखाबे खरा रे नहीं सुखाबे द्रव्य गुण नष्ट हो जाबा खरा रे सुखले एटा के आपण छाई रे सुखे देबे पाउडर कर देबे पाउडर करी कर माँ 5 ग्राम रु 3 ग्राम मध्य खाइबे 3 ग्राम रु 5 ग्राम मध्य 3 ग्राम रु 5 ग्राम मध्य माँ खाइबे छुआ को खाइबा नहीं पड़े ना माँ किंतु जेन माँ की छुआ को क्षीर दौथे से माँ मन कर लगी और जेन माँ मैंने छुआ को क्षीर नहीं देवा छुआ क्षीर नहीं खावा से छुआ को जदि होचे धरी न 6 मास रु 3 वर्ष भितर जेन छुआ के होचे बोले गुटे गुटे फूल देवे गोटे फूलर ओजन एटा होचे गोटे फूल देखुन एटा गोटे फूल चूर्ण जेते बा से छुआ के 6 मास छुआ के आपण खाबा लगी देबे से खाई नहीं पारे जेहेतु अलगा लगवा तो आपण क्या करबे ताके किछि गुड़ टिके दे देबे गुड़र परिमाप टिके देले स्वादिष्ट लगवा छुआ चाटी चाटी खाई देबा कफ रोग आरोग्य हैला झाड़ा सफा गला खांसबाटा बंद हो गला किंतु जेन माँ माने क्षीर दौचन से माँ माने आपण निजे खाइबे और जेन माँ माने छुआ को क्षीर नहीं देवा छुआ को गोटे फूलर परिमाप देवे गोटे फूल ही देवे आउ जेन माँ माने क्षीर दौचन से माँ माने 1 ग्राम रु 5 ग्राम 3 ग्राम रु 5 ग्राम आपण जेते भी दे पारबे खाई पारबे छुआ काश नहीं है रोग रु आरोग्य लाभ करवा देखुले एटा बासंग पत्र एबे बहुत सुंदर जगह प्रत्येक जगह बाड़ी बगीचारे गाँ मन के भी रोचे आपण मैंने तुली नन कलेक्ट करन सुखाहन आउ चूर्ण करके रखिथन भविष्य लगे हो आपण मन के कह जाऊे केबे भी छुआ आज सीना काश नहीं हेबा केबे भी तो काश हेबा ई सीजन है मुहूर्त है आमे क्या कर सीजन के छाड़ीदमा महाप्रभु तो फुल फुटे कर रखीचे मोर पिला काश हेले खाइबे बोली करी कलेक्ट करिथौ सुखे करी चूर्ण करिथौ सुविधा आसवा रोगर आक्रमण जदि हुए ताबेले आमे एटाके खाइमा रोगर मुक्तिकरण करमा निवेदन करुचे आज बासंग थिला बोल कि आपण मन को वीडियो देली हेले प्रत्येक गाँव रे गछ को अनिष्ट नहीं कर गछ गोटे गोटे रोपमा परिवेश बहुत दूषित है ना अनेक प्रकार औषध खाइले रोग आरोग्य हो नहीं पारे से निमंते जड़ी बूटी को मुई केन्ता कले रही पार्बा बंची पार्बा तार उपरे आपण मन वीडियो में दूचे ओडिशा राज्य कलाहांडी जिले बैद्यराज धर्मने कहते निवेदन करुछन गछ गोटे गोटे रूप में प्रत्येक घरे गोटे गोटे गछ रूप में जय हिंद जय भारत मोर कांटेक्ट नंबर है 8018688107 8018688107 देखुले ये बासंग पत्र केते भरपूर अच्छे जय हिंद जय भारत।